मुखिया जी के घरे जात जात नु है गोड़ तारवा खिया गइल बा घर खातिर। एगो हमर लड़का एगो हमर लड़का विकलांग बड़े नु उनका के विकलांग के साटिक फिटिक बनावे के हमारे लड़का विकलांग भइले कितना साल से दौड़त नहीं मुखिया जी के द्वार पर? हम तो 5-6 साल से हमारे लड़का विकलांग बड़े तो जाते जाते हार के छोड़ दिले बानी सन। बाप रे बाप 5-6-7 साल से दौड़त नहीं रहो? हाँ जी मुखिया जी के द्वार पर जाते गोड़ खिया गइल बा हमनी के। घूस ले बनी लोग घूस ले बलवाई में? हाँ शौचालय वाला में? हाँ 3000 रुपया ले बनी हम। अरे बाप रे बाप 2000 रौरा से 2000 रौरा से 3000 के ले 3000 परवीन ले बनी सही परवीन जी ले बनी। हाँ हाँ 3000 आज तक ले मुखिया जी के तो देखले बानी सहइले ना लड़ौली में कहियो आइल बानी मुखिया जी वो आइल ही नहीं आइल ही नहीं कहियो कहां कहियो आइल बानी हमनी देखला ही नहीं सब मुखिया जी के। अच्छा खाली वोट मांगे सुगंधी देवी आज आइल ही नहीं? हां ये जी नहीं से देखले हमनी कबो नहीं लोगे ना आइले नहीं क्यों के देखला ही नहीं किसन। सुगंधी देवी के कबो देखले नहीं? वोट के बेरा के देखले बनी। हां ओकरा बाद ना वोट के बेरा हाँ एंगा ना का सोचता नहीं चुनाव के हमने के सोचता नहीं कि हमने के रंजू देवी जीत जाए। रंजू कुमारी के वालों वोट हां वोट देम सर। रंजू कुमारी के चिन्हत नहीं वालोगे? चिन्हत नहीं किसन चिन्हत नहीं लोगे? हैं सब कोई चिन्हता लेकिन मुझे मुखिया रहल बा ओकर त नाम सबको नहीं जानो। हां बताई लोगे खरांजा करौनी त खाल क दनी दुआरी पर आ फिर सब पिच करौनी त खाल क दनी हमनी के पानी 24 घंटा हेलतानी स। बाप रे बाप। अच्छा वहां के वोट मांगाम त का कहम रे से फिर खैम के विकास हमनी के दुआरी पर खाले कदम त का हमनी वोट देम स पानी हेल के आवे खाती जाए खाती। हाँ चलेला मगर बिगड़ गल तो अपना पैसा सब बनवाओ। अच्छा बिगड़ गल त अपना पैसा से बनवाओ? हाँ बिगड़ गल त अपना पैसा बने। हां 2 महीना पानी ना वाला बिगड़ जाई तो 2 महीना पानी ना वाला। नमस्कार हम बानी अमरजीत कुमार गिरी रउआ देखत तानी भोजपुरिया झकोरा। आज हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के बरौली प्रखंड के ललौली पंचायत में और हमारा साथ में महिला लोग बानी। यहाँ लोगन से पूछम पंचायत के चुनाव अवसर पे बावे लगातार भावी प्रत्याशी लोग निवर्तमान प्रत्याशी मुखिया जी रहल बा लगातार चुनाव के कैंपेनिंग करता तरह तरह के जे भी प्रत्याशी बा सब लोग नया नया वादा नया नया विकास के बात कहता। लेकिन 15 साल 20 साल में ललौली पंचायत के कितना विकास भइल बा महिला लोग बानी यहाँ लोगन से पूछम काम भइल बा के पंचायत में? का चीज के दिक्कत बा? हमनी के सब कुछ के दिक्कत बा घर और के सब के लेटरिंग के कुछ नहीं के मिलल हमनी के। लेटरिंग वोटरिंग कुछ ना मिलल? कुछ नहीं के मिलल हमनी के। रवा मुखिया जी के नाम का बाटे? अशोक मुखिया। अशोक सिंह थोड़ी मुखिया हमारा पंचायत के? हाँ देखी तो उहाँ के पता बा। देखी रवा मुखिया के मालूम नाम नहीं कही बताई लोग अशोक मुखिया में कोयला देखी है ना होता है। देखी लोकतंत्र है अपना जनप्रतिनिधि के चिन्हे के बा पहचाने के बा ये हमार जनप्रतिनिधि के हो हम केकरा के वोट देवे जाता नहीं और जनप्रतिनिधि और मुखिया हुए के मानी का नाम बताओ हो? सुगंधी देवी। सुगंधी देवी देखी था और केकरा केकरा मालूम बा अपना मुखिया के नाम? रोरा मालूम बा? नहीं मालूम। लो यहाँ के मालूम है नहीं है पहले ये पूछ लिया मुखिया जी के नाम मालूम बा? मालूम है मुखिया जी के नाम क्या नाम है? सुगंधी देवी। चलो यहाँ के तो पक्का ठीक बतौले बनी का नाम बा मुखिया जी के? सुगंधी देवी ना यहाँ के सुगंधी देवी बताओ तनी। सुगंधी ना सुगंधी। अच्छा वहाँ के कितना दिन से मुखिया बानी? ये 5 साल से पहले तो अशोक सिंह रहनी है आई 5 साल से ही बानी। 5 साल से यहाँ के बानी। अच्छा का नाम बा मुखिया के अभी जो मुखिया रहनी है पंचायत में? सुगंधी देवी। सुगंधी देवी। सुगंधी देवी ना सुगंधी देवी? हाँ सुगंधी देवी। चलिए पंचायत के जनप्रतिनिधि के भी नाम यहाँ उनके मालूम नहीं है। अच्छा चलिए यहाँ से शुरू कर लिया हमने के पीछे रुआ जाए काम भइल बा पंचायत में? कौन काम भइल बा? कुछ नहीं है भइल। कुछ नहीं के भइल पंचायत में काम भइल बा? कुछ नहीं के घर दुआर तो टूटे फूटे हुआ का बनौले बनी लोग घर के पैसा नहीं मिला? ना नहीं मिला। फोटो तो खिंचा रहा घर के? ना फोटो नहीं खींचे वो हर काम ना हुई तो का खींचे फोटो नहीं खींचा राशनों कार्ड नहीं के बना रहा हूँ? तो राशनों कार्ड नहीं खी हमके राशनों कार्ड नहीं करे वालों एक आदमी के नाम बा हमके 8 आदमी 10 आदमी बानी सन नाम एक आदमी के बा। राशन कार्ड केकरा नहीं है? बिल्कुल नहीं है राशन कार्ड। ना हमके नहीं रौरा नहीं है? ना का नाम बताओ? मारसोनिया देवी। अच्छा रौरा पति के नाम? बिजुल प्रसाद। रौरा राशन कार्ड है नहीं है? अरे बाप तो कोरोना महामारी में तो राशन ना मिलत हुई ना ओ
फ्री वाला राशन में ना मिलल हुई कुछ नहीं के मिलत हाँ? उनके कुछ नहीं के मिलत अच्छा घर के केकरा दिक्कत बा हमरा के बताई लो घर के दिक्कत बा हमने के मरई पलानी करकट फरकट गई अपना मुखिया जी से ना कहनी लोगन के हमने के घर चाहिए के सवाल न सुने नहीं हमके सवाल न सुने नहीं सवाले ना सुने नी मुखिया जी। मुखिया जी के घरे जात जात न है गोड़ के तारवा खिया गइल बा घर खातिर एगो हमर लड़का एगो हमर लड़का विकलांग बड़े नु उनका के विकलांग के साटिक फिटिक बनावे के हमर लड़का विकलांग भइले भर कितना साल से दौड़त तनी मुखिया जी के द्वार पर ए हर तो 5-6 साल से हमार लड़का विकलांग बड़े तो जाते जाते हार के छोड़ देले बानी सन बाप रे बाप 5-6 साल से दौड़त तनी रहो हाँ जी मुखिया जी के द्वार पर जाते गोड़ खिया गइल बा हमनी के बाप रे बाप का कहतनी चाची 5-6 साल को हतारी 10 बरस से ऊपर होता तारा बबुआ के विकलांग कहला लेकिन अभी तक ले घर द्वार के भी कुछ ना भइल ना कुछ नहीं कि हमके कहले हमके एगो काम मुखिया जी नहीं खन कहले अच्छा एगो और हमरा पता चलल कि शौचालय योजना सरकार के तरफ से आयल माने टॉयलेट बाथरूम खातिर उ लेवल उनके बनल बा मिलल बा 12,000 रुपया पर रहल सब घूस ले बनी लोग घुस ले लेवल ओइ में हां शौचालय वाला में हाँ 3,000 रुपया ले बनी हम अरे बाप रे बाप 2,000 औरा से 3,000 के ले लेबा 3,000 परवीन ले बनी सही परवीन जी ले लेबा नहीं हाँ 3,000 हमार तो